जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म आगू बढ़थन। बिलासपुर के शहीद चौक म पूर्व सैनिक मन धरना दिहिन। एक सैनिक अपन जान के परवाह करे बिना देश के रक्षा करथे। अपन घर परिवार ल छोड़ के सेना म रहत हुए देश के रक्षा करथे। देश के ऊपर आंच भी नइ आन दे। फेर आज ऐसे समय आ गे हे कि यही सैनिक मन अपन मांग ल लेके बिलासपुर के शहीद चौक म धरना देवत हे। इखर मांग जायज भी हे, काबर कि जेन सैनिक रिटायर हो जाथे, ओखर बाद ओमन ल ओ प्रकार के सुविधा ही नइ मिलत हे, जेन प्रकार के सुविधा एमन ल मिलना चाहिए। पूर्व सैनिक के कहना हे कि जेन सुविधा ओमन ल केंद्र अउ राज्य सरकार द्वारा दिए जाथे, तेन सुविधा ओमन तक पहुंचत ही नइ हे। ईसीएचएस के द्वारा काटे गए पैसा म कोनो प्रकार के सुविधा नइ मिलत हे। पूर्व सैनिक मन धरना दे हे, का चीज बर धरना दे हे, ओमन के का मांग हे, एला हमन जानबो। पूरा सैनिक मन हमर साथ हे अउ हमन जानबो कि का चीज बर ओमन धरना देथे, का समस्या लेके धरना देथे। काबर कि ये सैनिक अपन जान म खेल के बॉर्डर म सुरक्षा करथे, हर जगह सुरक्षा करथे, हमेशा हमर जान ला बचाथे। ऐसे ऐसे जगह म सुरक्षा देथे, जैसे जगह म कोई आम व्यक्ति खड़ा नहीं हो सके, ऐसे जगह म सुरक्षा देथे। तो अब बात करथन कि पूर्व सैनिक मन का समस्या लेके धरना देथे अउ का ओखर मांग हे। जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन आज यहाँ बैठे हन शहीद स्मारक म, युद्ध स्मारक म। आप सब ला पता है कि युद्ध स्मारक का है, काबर बनाया जाथे और काबर यहाँ हवय। तो अउ कि हमन जतका छत्तीसगढ़िया सैनिक हन यहाँ पूरा छत्तीसगढ़ म, पहली तो छत्तीसगढ़ के आदमी मन सेना म जाथे कि नहीं जाए, ये सब कोई ला पता नहीं रहिस, लेकिन अब जान लेवा कि छत्तीसगढ़ के बहुत आदमी सेना म जाथे। अब बहुत कन पूर्व सैनिक हवय हमर छत्तीसगढ़ म, जेकर जानकारी शायद राज्य शासन ला, हमर राज्य शासन ला नहीं होही कि अतका कन पूर्व सैनिक उकर छत्तीसगढ़ म है। जो केंद्र से हमन ला सुविधाएं मिलथे या फिर राज्य से जो हमन ला सुविधाएं मिलथे, वो जो सुविधाएं हैं, वो राज्य सरकार और केंद्र शासन तो हमन ला, ओमन तो अपन तरफ से दे दे हैं, लेकिन इहाँ तक हमन तक पहुँचत पहुँचत वो उनमें बहुत कटौतियाँ और फेरबदल होने लगती हैं। एकरे बर हमन इहाँ आज बैठे हन कि केंद्र शासन और राज्य शासन, हमर राज्य शासन जान जाए कि भैया हमर छत्तीसगढ़ म भी अतका कन पूर्व सैनिक हैं अउ ओमन के जो जो सुविधाएं ओमन ला मिलना चाहिए, जे ओकर हक है, वो चीज ला उनकर तक पहुँचे। का का सुविधा नहीं मिलत हे अउ कैसे टाइप के सुविधा दिए जाना चाहिए आप मन ला? तो अभी विशेष रूप से का सुविधा नहीं मिलत हे अउ का मिलना चाहिए सुविधा आप मन ला? जैसे एक चीज ला देख लेवा कि जेन हमर प्रारंभिक सुविधा है, सबका जो बेसिक सुविधा है, कि ओला मेडिकल सुविधा कह सकत हन कि मेडिकल जो फैसिलिटीज है, हमन के मेडिकल फैसिलिटीज हमन तक नहीं पहुँचे अभी तक। काबर कि ईसीएचएस हमर पैसा ला जब हमन रिटायर होथन, तो हमर पैसा के कटिंग होथे ईसीएचएस के सुविधा दे बर। अउ ईसीएचएस के कमिटमेंट हवय कि हमन के हर जिला में एक पॉलीक्लिनिक होही, दू तीन जिला में एक ठी तुहर हॉस्पिटल एमपैनल होही, लेकिन आज डेट में केवल रायपुर में दू ठी हॉस्पिटल एमपैनल कर दे हैं। आज ऐसे समय आ गए हे कि जेन हमर फौजी हे, जेन हमर सैनिक हे, तेन आज धरना करत हे। आज ऐसे समय आ गए हे कि जेन बॉर्डर में सुरक्षा प्रदान करथे, लोगन मन ला हमेशा बचाए के काम करथे, हमेशा मुश्किल समय में सैनिक खड़े होथे, आज उमन धरना प्रदर्शन करत हे। अतका बड़े बात हे कि आज उमन ला सुविधा नहीं दिया जाए, कहे जाथे कि तुमन ला ये सुविधा दिया जाए रिटायरमेंट के बाद, लेकिन आज उमन सुविधा ले वंचित हे। तो ये सब सुविधा बर इमन राज्य सरकार अउ केंद्र सरकार ले मांग करत हे, अउ देखबो कि ये मांग उमन के कब पूरा होथे। अउ हमन न्यूज़ 36 ये बात ला केंद्र सरकार अउ राज्य सरकार के पहुँचाए तक काम करही।